गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिविश्रीदसाधनम्। ॐ श्रीमहागणाधिपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती धीनामवित्र्यवतु। श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ भद्रं कर्णेभिः विशृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यसेम देवहितैर्यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। हरिः ॐ। अधात पञ्चाङ्गरुद्राणान्यासपूर्वकं जपहोमार्चनाभिषेकविधिं या आख्यास्यामः। ओङ्कारमन्तसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः, कामदं मोक्षदं तस्मै ओङ्काराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर, नमस्ते वृषभारूढनकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतैषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः। या तैषः शिवतमा शिवं बभूवते धनुः, शिवासरव्याय तपतया नो रुद्रमृडया। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पूर्वाङ्गरुद्राय नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ निधनपतये नमः। निधनपदान्तिकाय नमः। ऊर्ध्वाय नमः। ऊर्ध्वलिङ्गाय नमः। हिरण्याय नमः। हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः। सुवर्णलिङ्गाय नमः। दिव्याय नमः। दिव्यलिङ्गाय नमः। भवाय नमः। भवलिङ्गाय नमः। सर्वाय नमः। सर्वलिङ्गाय नमः। शिवाय नमः। शिवलिङ्गाय नमः। ज्वलाय नमः। ज्वललिङ्गाय नमः। आत्माय नमः। आत्मलिङ्गाय नमः। परमाय नमः। परमलिङ्गाय नमः। एतः सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणाङ्गरुद्राय नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकं परं वन्दे शिकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ सिं अपैतु मृत्युरमृतन्न आगन् वैवस्वतो नो अभयं कृणोतु। पर्णं वनस्पतेरिवाविनश्यतागुं रयः सशतान्नस्य श्रीपतिः। ॐ नमो भगवते रुद्राय। सिं ॐ पश्चिमाङ्गरुद्राय नमः। वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं, वामे शक्तिधरं वन्दे वकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वां प्राणानां ग्रन्थिरचिरुद्रो मा विशान्तकः, तेनान्नेन आप्यायस्व। नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि। ॐ नमो भगवते रुद्राय। वां ॐ उत्तराङ्गरुद्राय नमः। यत्र कुत्रस्थितं देवं सर्वव्यापिनमीश्वरं, यल्लिङ्गं पूजयेन्नित्यं यकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं यो रुद्रो अग्नौ यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु। ॐ नमो भगवते रुद्राय। यं ॐ ऊर्ध्वाङ्गरुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। संवर्ताग्नतटिप्रदीप्तकनकप्रस्पद्दितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं
अद्देन्दुद्दितिलोलपिङ्गलजटाभारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं सूरिणः। ॐ नमो भगवते रुद्राय। नम ॐ पूर्वमुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ मम अघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। कालाभ्रभ्रपराञ्जनद्युतिनिपं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिप्रोद्गीर्णदंशाङ्कुरं सत्पप्रोतकपालसुक्तिसकलौ याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य कुटिलभ्रूभङ्गरौद्रं मुखम्। ॐ नमो भगवते रुद्राय। मम ॐ दक्षिणमुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ सिं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। प्रालेयाचलबिन्दुकुन्दधवलं गोक्षीरपेणप्रभं भस्माभ्यक्तमनङ्गदेहदहनज्वालावलीलोचनं ब्रह्मेन्द्रादिमरुद्गणैस्तुतिपदैरभ्यच्युतं योगिभिः वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमम्। ॐ नमो भगवते रुद्राय। सिं ॐ पश्चिममुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रदमनाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुगण्डस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणरसंसक्तकरुणोत्पलं स्निग्धं बिम्बपलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे पूर्णशशाङ्कमण्डलनिभं वक्त्रं हरस्योत्तरम्। ॐ नमो भगवते रुद्राय। वां ॐ उत्तरमुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो। व्यक्ताव्यक्तगुणेतरं परतरं षट्त्रिंशतत्त्वात्मकं तस्मादुत्तमतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः। ओङ्कारादिसमस्त्रमन्त्रजनकं सूक्ष्मादिसूक्ष्मं परं शान्तं पञ्चममीश्वरस्य वदनं कव्यापि तेजोमयम्। ॐ नमो भगवते रुद्राय। यं ॐ ऊर्ध्वमुखाय नमः। पूर्वे पशुपतिः पातु दक्षिणे पातु शङ्करः पश्चिमे पातु विश्वेशो नीलकण्ठस्तदोत्तरे ऐशान्यां पातु मां शर्वह्याग्नेयां पार्वतीपतिः नैऋत्यां पातु मां रुद्रो वायव्यान्नीललोहितः ऊर्ध्वे त्रिलोचनः पातु अधरायां महेश्वरः एताभ्यो दशदिग्भ्यस्तु सर्वतः पातु शङ्करः नारुद्रो रुद्रमर्चयेतु न्यासपूर्वकं जपहोमार्चनाभिषेकविधिं या आख्यास्यामः। या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासन्तमया गिरिशन्ताभिशाकसीः शिखायै नमः। अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि शिरसे नमः। सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्यां तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि ललाटाय नमः। अगुंसस्सुषद्वसुरन्तरिक्षसद्दोता वेदिशदतिधिर्धुरो न सतो नृसद्वरसदुतसब्जोमसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहतो भ्रुवोर्मध्याय नमः। त्र्यम्बकैजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मुक्षीयमामृता आतु नेत्राभ्यां नमः। नमस्रुत्याय च पत्याय च मक्कात्याय च नीत्याय च नमः सोऽध्याय च सरस्याय च नमो नाध्याय च वैसन्ताय च कर्णाभ्यां नमः। मानस्तोकेतनये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वदीर्हविष्मन्तो नमसा विधेमते नासिकाभ्यां नमः। अवतत्यदनुस्त्वगुं सहस्राक्षशते शुधे
निषेद्य शल्याणां मुखाशिवो नः सुमना भव मुखाय नमः नीलग्रीवास्सितिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि कण्ठाय नमः नीलग्रीवासितिकण्ठादिपगुं रुद्रा उपस्थिताः तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि उपकण्ठाय नमः नमस्ते अस्त्वायुधाय नातताय दृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां नमः या ते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा उपबाहुभ्यां नमः परिनो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामगवद्यस्तनुष्वमीड्वस्तोकायतनयाय मृडया मणिबन्धाभ्यां नमः ये तीर्थानि प्रसरन्ति श्रुकावन्तो निषङ्गिनः तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि हस्ताभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः अंगुष्ठाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः करविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूताय नमो नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः तज्जनेभ्यः नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मध्यमाभ्यां नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रप्रचोदयात् अनामिकाभ्यां नमः ईशानसर्वविद्यानाम् ईश्वरसर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो कनिष्ठिकाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः नमो वक्किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यः हृदयाय नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमः पृष्ठाय नमः नमस्तक्षभ्यो रदकारेभ्यश्च वो नमः कक्षाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमः पार्श्वाभ्यां नमः व्यज्यं धनुःकपर्धिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेसन्नस्येषव आगुरस्य निसङ्घतिः जठराय नमः हिरण्यगर्भः समवर्तताघ्रे भूतस्य जातपतिरेक आसीत् सताधारपृथिवीं ध्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम नाभ्यै नमः मीडुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्यं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि कट्यै नमः ये भूतानामधिपतयो विशिखासक्कवर्धिनः तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि गुह्याय नमः ये अन्नेषु व्यध्यन्ति पात्रेषु पिबतो जनानु तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अण्डाभ्यां नमः सचिराजातवेदा अक्षरं परमं पदं वेदानागुं शिरवुत्तमं जातवेदसे शिरसि माता ब्रह्मभूर्भुवस्सु वरो अपानाय नमः मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवुक्षन्तमुतमानवुक्षितं मानो वधेप्यतरं मोतमातरं प्रियामाणस्तनुवो रुद्ररीनिशः ऊरुभ्यां नमः एष ते रुद्रभागस्तञ्जुजस्वतेनावसेन परो मूजवतो तेह्यवततधन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः जानुभ्यां नमः सगं सृष्टसि सोमपा बाहुशुद्ध्योर्ध्वधन्वा प्रतिहिता विरस्ता बृहस्पते परिदीयारधेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः जङ्गाभ्यां नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यतो सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु
वल्पाभ्या नमः एपथां पतिरक्षय ऐलवृधाय व्युदः तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि पादाभ्या नमः अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो बिशकु अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः कवचाय नमः नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय शुश्रुतसेनाय च उपकवचाय नमः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अतो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः नेत्रत्रयाय वौषटु प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्रियोर्ज्यां याश्च ते हस्तैषवः पराता भगवो वप अस्त्राय पटु य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्तिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि इति दिग्बन्धः ओ नमो भगवते रुद्रायेति नमस्कारान्यसेतु ॐ मूर्ध्न्यै नमः नं नासिकायै नमः ॐ ललाटाय नमः भं मुखाय नमः गं कण्ठाय नमः वं हृदयाय नमः तें दक्षिणहस्ताय नमः रुं वामहस्ताय नमः घ्राम्नाभ्यै नमः यं पादाभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनातिभवे भवस्व मां भवोद्भवाय नमः पादाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः ऊरुभ्यां नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः हृदयाय नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रप्रचोदयात् मुखाय नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो मूर्ध्न्यै नमः अस्य श्रीहंसगायत्री स्तोत्रमहामन्त्रस्य आत्मा ऋषिः परमात्मा देवता अव्यक्तगायत्री छन्दः हंसगायत्री प्रसादसिद्ध्यर्थे हंसगायत्री जपे विनियोगः हंसां हङ्गुष्ठाभ्य नमः हंसीं तज्जनेभ्यां नमः हंसों मध्यमाभ्यां नमः हंसैम् अनामिकाभ्यां नमः हंसौं कनिष्ठिकाभ्यां नमः हंसः करतलकर्पृष्ठाभ्यां नमः हंसां हृदयाय नमः हंसीं शिरसे स्वाहा हंसों शिखायै वषटु हंसैं कवचायहं हंसौं नेत्रत्रयाय वौषटु हंसः अस्त्राय पटु ॐ भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः गमागमस्तं गमनादिशून्यं चिद्रूपदीपं तिमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्तन्नमामि हंसं परमात्मरूपं देहो देवालयप्रोक्तो जीवो देवः सनातनः त्यजेदज्ञानिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत् हंसः परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् हंसेति यो ब्रूयादंसो नाम सदाशिवः एवं न्यासविधिं कृत्वा सतत्सम्पुटमारभेत् ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नं विष्णुर्विष्णुविष्णुः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्रगुं हवे हवे सुहवगुं सूरमिन्द्रम् उवेणुचक्रं पुरोहूतमिन्द्रगुस्वस्ति नो मघवाधात्विन्द्रः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पूर्वदिग्भागे इन्द्राय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नं त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो वयाजश्रेष्ठाः यजिष्ठो वह्नितमस्सोऽशुचानो विश्वाद्वेषागुंसि प्रममुग्ध्यस्मत् ॐ नमो भगवते रुद्राय नम ॐ आग्नेयदिग्भागे अग्नये नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ स्वगन्नः पन्तामभयं कृणोतु यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्चन्त देवाः
तदस्य चित्रकुं हविषा यजामा। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणदिग्भागे यमाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ भं असुन्वन्तम यजमानमिच्छस्तेन स्येत्यान्तस्करस्यान्वेषी अन्यमस्मदिश्च सातयित्या नमो देवि निरुते तुभ्यमस्तु। ॐ नमो भगवते रुद्राय। भं ॐ निरुतदिग्भागे निरुतये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ गं तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा स आस्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे हवोदृशकुं समान आयुप्रमोषी। ॐ नमो भगवते रुद्राय। गं ॐ पश्चिमदिग्भागे वरुणाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वं आनो नियुध्यस्यतनेभिरध्वरं सहस्रनेभिरुपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषि मारयस्व यूयं पात स्वस्तिभिः सदा नः। ॐ नमो भगवते रुद्राय। वं ॐ वायवदिग्भागे वायवे नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ते वयगुं सोमौ व्रते तव मनस्तनोषु बिभ्रतः प्रजावन्तो अशीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी। ॐ नमो भगवते रुद्राय। ते ॐ उत्तरदिग्भागे कुबेराय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋं तमीश आनञ्जगतस्तस्तु षष्पतिं धियञ्जन्वमवसे होमये वयं पूषा नो यदा वेदसामसद्भृधे रक्षिता पायुरदब्धस्वस्तये। ॐ नमो भगवते रुद्राय। ऋं ॐ ईशानदिग्भागे ईशानाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ द्राम् अस्मे रुद्रामेहना पर्वतासो वृत्रहत्यै बलहूतौ शजोषाः यस्यंसते स्तुवते धायि वज्र इन्द्रज्येष्ठा अस्माम् अवन्तु देवाः। ॐ नमो भगवते रुद्राय। द्राम् ॐ ऊर्ध्वदिग्भागे आकाशाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं स्योना पृथिव्यभवान् वृक्षरा निवेशनीं यच्चानः शर्मसप्रदाः। ॐ नमो भगवते रुद्राय। यं ॐ अधोदिग्भागे पृथिव्यै नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्रं हवे हवे सुहवगुं सूरमिन्द्रं उवेणुचक्रं पुरोहोतमिन्द्रग्स्वस्ति नो मघवाधात्विन्द्रः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पूर्वदिग्भागे ललाटस्थाने इन्द्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो वयाजश्रेष्ठाः यजिष्ठो वह्नितमस्सोऽशुचानो विश्वाद्वेषागुंसि प्रमुग्ध्यस्मतो। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ आग्नेयदिग्भागे नेत्रस्थाने अग्नये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। सुगन्धः पन्तामभयं कृणोतु यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रगुं हविषा यजामा। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणदिग्भागे कर्णस्थाने यमाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ भं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन स्येत्यान्तस्करस्यान्वेषी अन्यमस्मदिच्च सातयित्या नमो देवि निरुते तुभ्यमस्तु।
नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय भं ॐ निरृतदिग्भागे मुखस्थाने निरृतये नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ गं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा स आस्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोधृशगुं समान आयुप्रमोषीः नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय गं ॐ पश्चिमदिग्भागे बाहुस्थाने वरुणाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ वं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च आनो नियुद्धिस्यतिभिरध्वरं सहस्रनेभिरुपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषि मादयस्व यूयं पात स्वस्तिभिः सदा नः नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय वं ॐ वायवदिग्भागे नासिकास्थाने वायवे नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ ते नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च वयगुं सोमव्रते तव मनस्तनोषु बिभ्रतः प्रजावन्तो अशीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय तें ॐ उत्तरदिग्भागे जठरस्थाने कुबेराय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ रुं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च तमीश आनञ्जगतस्तस्तु षष्पतिं धियं जन्ममवसे होमये वयं पूषाणो यदा वेदसामसद्रुधे रक्षिता पायुरदब्धस्वस्तये नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ईशानदिग्भागे नाभिस्थाने ईशानाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ द्रां नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च अस्मे रुद्रामेहना पर्वतासो उत्त्रहत्यै बरहूतौ शजोषाः यः संसते स्तुवते धायि वज्र इन्द्रज्येष्ठा अस्माम् अवन्तु देवाः नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय द्रां ॐ ऊर्ध्वदिग्भागे मूर्धस्थाने आकाशाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ यं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्योना पृथिविभवान् वृक्षरा निवेशनीं यच्चानः शर्मसप्रदाः नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय यं ॐ अधोदिग्भागे पादस्थाने पृथिव्यै नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ अं विभूरसि प्रवाहनो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय अं ॐ शिखास्थाने रुद्राय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ आं वह्निरसि हव्यवाहनो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय आं ॐ शिरसि स्थाने रुद्राय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ इं स्वात्रोषि प्रसेता रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय इं ॐ मूर्ध्निस्थाने रुद्राय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ ईं
तुदोषि विश्ववेदा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ भूर्भुवस्वरो ललाटस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ उसिगसिकवि रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नेत्रस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अंगारिरसिबम्बारि रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ कर्णस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अवस्युरसितुवस्वान् रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ मुखस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अवस्युरसितुवस्वान् रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ मुखस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ चन्द्यूरसिमार्जालीयो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ कण्ठस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ सम्राडस्पृशाणो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ बाहुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ परिषद्योषुपमानो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ भूर्भुवस्सुवरो मृतयस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ये पृथक्वास्नवस्वा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ कटिस्थाने रुद्राय नमः। विष्णुः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ये पृथक्वास्नवस्वा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ नाभिस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऐं असमृष्टोऽसि हव्यसूदो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ कटिस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋतधामासि सुवर्ज्योति रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ऊरुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ब्रह्मज्योतिरसि सुवर्धामा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ जानुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अजो ओस्येकपात्रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ जङ्गास्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अहिरसि बुध्नयो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रुहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पादस्थाने रुद्राय नमः। त्वगस्तिगतैः सर्वपापैः प्रमुच्यते सर्वभूतेष्वपराजितो भवति। ततो भूतप्रेतपिशाचबद्धब्रह्मराक्षसयक्षयमदूतशाकिनी डाकिनी अग्निसर्पस्वापदं शत्रुतस्करजराद्युपद्रवजोपघाता सर्वे ज्वलन्तं पश्यन्तु। मां रक्षन्तु, यजमानं रक्षन्तु, सहकुटुम्बानां रक्षन्तु, सर्वान् महाजनान् रक्षन्तु। मनो ज्योतिर्जुषदामाज्यं विच्छिन्नै यज्ञगुं समिमं दधातु। या यष्टावशसो निमृचश्चताः सन्ददामि हविषा घृतेन। या यष्टावशसो निमृचश्चताः सन्ददामि हविषा घृतेन। गुह्याय नमः। अवो ओद्यग्निः समिदा जनानां प्रतिधेनुमिवायतीमुषासम्।
यः वा युवप्रवयामुज्जिहाना प्रभानवस्य स्रतेनाकमच्चां नाभ्यै नमः अग्निर्मूर्धा दिवक्ककुत्पतिप्रदूया अयम् अपागुं रेतागुं सिजिन्वति हृदयाय नमः मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वै ईश्वानरमृताय जातमग्निं कविगुं सम्राजमदिदिञ्जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः कण्ठाय नमः मर्माणि ते वर्मपिश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्ताम् उरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तं त्वामनुमदन्तु देवाः मुखाय नमः जातवेदा यदि वा पावकोऽसि वैश्वानरो यदि वा वैद्युतोऽसि सम्प्रजाभ्यो यजमानाय लोकम् ऊर्जं पुष्टिं दददव्याववृस्वा शिरसे नमः ब्रह्मा आत्मन्वदसृजत तदकामयत समात्मनापद्येति आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै दशमगुंहूतप्रत्यशृणोतु सदशहूतो भवतु दशहूतो ह वै नामैषः तं वा एतं दशहूतगुं सन्तं दशहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै सप्तमगुंहूतप्रत्यशृणोतु स सप्तहूतो भवतु सप्तहूतो ह वै नामैषः तं वा एतगुं सप्तहूतगुं सन्तं सप्तहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै षष्ठगुंहूतप्रत्यशृणोतु स षड्ढूतो भवतु षड्ढूतो ह वै नामैषः तं वा एतगुं षड्ढूतगुं सन्तं षड्ढूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै पञ्चमगुंहूतप्रत्यशृणोतु स पञ्चहूतो भवतु पञ्चहूतो ह वै नामैषः तं वा एतं पञ्चहूतगुं सन्तं पञ्चहूतेत्याशिक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै चतुर्दगुंहूतप्रत्यशृणोतु स चतुर्हूतो भवतु चतुर्हूतो ह वै नामैषः तं वा एतं चतुर्हूतगुं सन्तं चतुर्हूतेत्याशिक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः तमब्रवीतुं त्वं वै मे नेदिष्टगुंहूतप्रत्यस्रौषीः त्वयैनानाख्यातार इति तस्मानुहैनागुश्चतुर्हूतार इत्याशिक्षते तस्माशुश्रूषपुत्रानागुं हृद्यतमः नेदिष्टो हृद्यतमः नेदिष्टो ब्रह्मणो भवति य एवं वेद आत्मने नमः येनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहीतमृतेन सर्वं येन यज्ञस्त्रायते सप्तहोता तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माणि प्रचरन्ति धीरा यतो वाचा मनसा चारुयन्ति यः संवितमनुसयन्ति प्राणिनस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपशो मनीषिणो यज्ञे कुर्वन्ति विरदेषु धीराः यदपूर्वै यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यत्प्रज्ञानमुतचेतो दुजश्च यज्ज्योतिरन्तरमृतं प्रजासु यस्मान्नृते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु सुशारदिरस्वानि वयन्मनुष्यान्ने नीयतेभिः इव हृत्प्रतिष्ठं यजजरं जिविष्टं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् वृषः सामयजोगुंसि यस्मिन् प्रतिष्ठारदनाभाविवाराः यस्मिग्गश्चित्तगुं सर्वमोतं प्रजानां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यदत्र षष्ठं त्रिशतगुं सुवीरै यज्ञस्य गुह्यन्नवनाभमाय्यं दश पञ्चत्रिगुंशतै यत्परञ्च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यज्जाग्रतो दूरमुदैति दैवं तदु सुप्तस्य तदैवैति दूरङ्गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु येनेदं विश्वं जगतो बभूव ये देवापि महतो जातवेदाः
तदेवाग्निस्तमसो ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन द्यौ पृथिवी चान्तरिक्षं च ये पर्वताः प्रदिशो दिशश्च येनेदं जगद्व्याप्तं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये मनोहृदये च देवा ये दिव्या आपो ये सूर्यरश्मिः ते श्रोत्रे चक्षुषि सञ्चरन्तं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु अचिन्त्यञ्च प्रमेयञ्च व्यक्ताव्यक्तपरञ्च यत् सूक्ष्मतरं ज्ञेयं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु एकाशदशशतं च सहस्रं चायुतं च नियुतं च प्रयुतं चाद्भुतं च न्यद्भुतं च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये पञ्चदशशतगुं सहस्रमयुतं यद्भुतं च ते अग्निसित्तेष्टकास्तगुं शरीरं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् यस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्यैतं धीरा पुनन्ति कवयो ब्रह्माणमेतं त्वा वृणुतुमिन्दुं स्थावरं जङ्गमं द्यौराकाशं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरं चैव यत्पराश्चैव यत्परात् परतो ज्ञेयं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरो ब्रह्म तत्परात् परतो हरिः तत्परात् परतो दीजस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु या वेदादिषु गायत्री सर्वव्यापी महेश्वरी ऋग्यजुः सामादर्वैश्च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यो वै देवं महादेवं प्रयतः प्रणवः शुचिः यः सर्वे सर्ववेदैश्च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु प्रयतः प्रणवोङ्कारं प्रणवं पुरुषोत्तमम् ओङ्कारं प्रणवात्मानं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु योऽसौ सर्वेषु वेदेषु पठ्यते एह्यज ईश्वरः अकायो निर्गुणो ह्यात्मा तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु गोविर्जुष्टं दनेन ह्यायुषा च बलेन च प्रजया पशुभिः पुष्कराक्षं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात् तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरे रम्ये शङ्करस्य शिवालये देवतास्तत्र मोदन्ते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरावासं हिमवद्गिरिकन्यकां नीलकण्ठं त्रिनेत्रं च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तवत विश्वतस्पातु संबाहुभ्यान्नमति सम्पतत्रैर्द्या वा पृथिवी जनयन् देव एकस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु चतुरो वेदानदीहीत सर्वशास्त्रमयं विदुः इतिहासपुराणान् तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु मानस्तोकेतनये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विदेमते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवक्षन्तमुतमानवक्षितं मानो वधे पितरं मोतमातरं प्रियामानस्तनुवो रुद्रेशस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु हृदगुं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कद्रुद्राय प्रचेतसे मीरिष्टमायतव्यसे ओचेमचन्तमगुं हृदे सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरुषो वेन आवह स बुद्ध्या उपमा अस्य विष्टाः सतश्च योनिमशतश्च विवस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यः प्राणतो निमिषतो महित्वैकयुद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु या आत्मदा बलदा यस्य विश्व उपासते प्रशिशय्यस्य देवाः यस्य छायामृतै यस्य मृत्युः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु
यो रुद्रो अग्नौ यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु गन्धद्वारां दुराधर्षान् नित्यपुष्ठाङ्करीषिणीम् ईश्वरीगुं सर्वभूतानां तामिवोपह्वये श्रियं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु नमकञ्चमकञ्चैव पुरुषोक्तं च यद्विदुः महादेवं च तत्तुल्यं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ययुदगुं शिवसङ्कल्पगुं सदा ध्यायन्ति ब्राह्मणाः ते परं मोक्षं गमिष्यन्ति तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ओ नमो भगवते रुद्राय शिवसङ्कल्पगुं हृदयाय नमः सहस्रशीरुषा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतैयच्च भव्यम् उतामृतत्तस्यैशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतो जायागुश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वोदयत्पुरुषः पादोऽस्येहाभवात् पुनः ततो विस्मङ्ग्यक्रामतो शासनानशने अभि तस्माद्विराडजायत विराजो अधिपूरुषः स जातो अत्यरिष्यत पश्चाद्भूमिमधो पुरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वता वसन्तो अस्यासीराज्यं ग्रीष्म यद्मस्य रद्धभिः सप्तास्यासन् परिदयः त्रिसप्तसमिधः कृताः देवायज्ञं तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुं तैयज्ञं वरेषि प्रोक्षन्नो पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये तस्माद्यज्ञाः सर्वहुतः संवृतं वृषराज्यं पशुगुस्तागुश्चक्रे वायव्यानो आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञाः सर्वहुतः वृषस्सामानि जज्ञिरे चन्दागुं च जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादस्वा अजायन्त एके चोभयादतः गावो हजज्ञिरे तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं व्यदधुः कथिताभ्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु कावूरूपाधा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य यद्वैस्यः पद्व्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्य आसीदन्तरिक्षम् शीर्ष्णोऽध्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशस्रोत्रातु तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन्नु यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रप्रविद्वान् प्रदिशश्चतस्रः तमेवं विद्वानमृतः भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ओ नमो भगवते रुद्राय पुरुषोक्तगुं शिरसे स्वाहा अभ्यः सम्भूतपृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्ठा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमायाणमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृतः भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः तपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो ऋचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्मं जनयन्तः
देव अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देव असन्वसे रेश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनव्यात्तम् इष्टं मनिषाणाम् अमुं मनिषाणां सर्वं मनिषाणाम्। ओ नमो भगवते रुद्राय उत्तरनारायणगुंसिखायै वषट् आशुस्सिशानो वृषभो न युग्मो घनाघनः क्षोभनर्सर्षणीनां सङ्क्रन्दनो निमिष एकवीरस्य तगुंसेना अजयः साकमिन्द्रः सङ्क्रन्दनेन निमिषेण दृष्णुना युत्कारेण दुश्चवनेन दृष्णुना तदिन्द्रेण जयतसः सहद्वैयुतो नरहिषुहस्तेन वृष्णा सैषुहस्तैः सनिसङ्गिर्वसे सृष्टा सयुध इन्द्रो गणेन सगुं सृष्टस्य सोमपाबाहुषद्योर्ध्वदन्वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिधीया रथेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः प्रभञ्जन् सेना प्रवृणो युधा जयान् जयन्नस्माकमेध्यवितारधानां गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुं जयन्तमग्नप्रमुणन्तमोजसाम् इमगुं स जाता अनुवीरयद्वमिन्द्रगुं सकायोऽनुसगुं रवध्वं बलविज्ञायस्तविरप्रवीरः सहस्वान् वाजी सह मानवुग्रह अभिवीरो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्रदमातिष्ठगोवितु अभिगोत्राणि सहसा गाहमानो दायो वीरस्य तमन्युरिन्द्रः दुश्चवनपृतनाशाळयुध्योऽस्माकगुंसेना अवतु प्रयुस्सु इन्द्र आसान्नेता बृहस्पतिर्दक्षिणा यज्ञपुर एतु सोमः देवसेनानामविभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो यन्त्वग्रे इन्द्रस्य वृष्णो वरुणस्य राज्ञ आदित्यानां मरुतागुं सिद्धउग्रम् महामनसां भुवनच्चवानां घोषो देवानां जयतामुदस्तात् अस्माकमिन्द्रः समृतेषु ध्वजेष्वस्माकय्या इषवस्ता जयन्तु अस्माकं वीरा उत्तरे भवन्त्वस्मानुदेवा अवताहवेषु उद्दर्शयमगवन्नायुधान्युः मामकानां महागुंसीम् उद्वृत्रहन् वाजिनान्युद्रधानां जयतामेतु घोषः उपप्रेतजयता नरस्थिरा वस्सन्तु बाहवः इन्द्रो वस्यर्म यच्चत्वनादृश्या यदा सदाम् अपसृष्टा परापतशरव्ये ब्रह्मसगुंसितां गच्छामित्रान् प्रविशमैषान् कञ्चनोच्छिषः मर्माणि ते वर्मविश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्ताम् उरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तं त्वामनुमदन्तु देवाः यत्र बाणा सम्पतन्ति कुमारा विशिका इव इन्द्रो नस्तत्र वृत्रः विश्वः शर्म यच्छतु असुरा न जयन्तदप्रतिरदस्या प्रतिरदत्तं यदप्रतिरदं द्वितीयो होतान् वाहा प्रत्येव तेन यजमानो भ्रातृव्यां जयत्यदो अनभिजितमेवाभिजयति दशच्चं भवति दशा अक्षरा विराज्येमौ लोकौ विधृता वनयोर्लोकयोर्विधृत्या अदो दशा अक्षरा विराडन्नं विराज्येवान्नाद्ये प्रतितिष्ठत्यस दिवव अन्तरिक्षमन्तरिक्षमिवाग्निद्रमाग्निद्रे ओं नमो भगवते रुद्राय आशुस्सुषाणो अप्रतिरथं कवचायहम् ओं प्रतिपूरुषमेककपालान् निर्वपत्येकमतिरिक्तय्यावन्तो गृह्या आस्मस्तेभ्यः कमकरं पशूनागुं शर्मासि शर्म यजमानस्य शर्म मे यच्चैक एव रुद्रो न द्वितीयायतस्त आकुस्ते रुद्रपशुस्तञ्जुषस्त्वैषते रुद्रभागः सहस्रस्राम्बिकया तञ्जुषस्वभेषजङ्गभेष्वाय पुरुषाय भेषज मधो अस्मभ्यं भेषजगुं सुभेषजय्यता सती सुखं मेषाय मेष्या अव आम्बरुद्रमदिमह्यवदेवं त्रयम्बकम्
यदा न श्रेयसकरद्यदानो वस्यसकरद्यदानः पशुमतकरद्यदानो व्यवसाययात् त्र्यम्बकयजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात् एष ते रुद्रभागस्तञ्जुजस्वतेनावसेन परो मूजवतो ते ह्यवततधन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः प्रतिपूरुषमेककपालान् निर्वपतिं जाता एव प्रजा रुद्रान् निर्वदयते एकमतिरिक्तं जनिष्यमाना एव प्रजा रुद्रान् निर्वदयते एककपाला भवन्ति एकदैव रुद्रन् निर्वदयते नाभिगारयति यदभिगारयेतु अन्तरवचारिणगुं रुद्रं कुर्यात् एकोल्मुखेन यन्ति तद्दिरुद्रस्य बाघदेयम् इमान् दिशयन्ति एषा वै रुद्रस्य दिक् स्वायामेव दिशि रुद्रं निर्वदयते रुद्रो वा अपसुकाय आहुत्यै नातिष्ठत असौ ते पशुरिति निर्दिशेद्भ्यन्दिश्यात् यमेव द्वेष्ठीं तमस्मै पशुन्निर्दिशति यदि न द्विष्यात् आकुष्टे पशुरिति ब्रूयात् न ग्राम्यान् पशून् हिनस्ति नारण्यान् चतुष्पदे जुहूति एष वा अग्निना षड्विशो नाम अग्निवत्येव जुहूति मध्यमेन पर्णेन जुहूति सृग्वेषाम् अधो खलु अन्तमेनैव होतव्यम् अन्तत एव रुद्रन् निर्वदयते एष ते रुद्रभागः सहस्रस्राम्बिकयेत्याह शरद्वा अस्याम्बिका स्वसां तया वा एष हिनस्तिं यगुं हिनस्तिं तयैवैनगुं सह शमयतिं वेषजङ्गवयित्याह यावन्त एव ग्राम्याः पशवः तेभ्यो भेषजं करोति अवाम्बरुद्रमदिमहीत्याह आशिषमेवैतामासास्ते त्र्यम्बकयजामह इत्याह मृत्योर्मुक्षीयमामृतादिति वा वै तदाह उत्किरन्ति भगस्य लीप्सन्ते मूते कृत्वा सजन्ति यदा जनय्यते वसङ्करोति तादृगेव ततु एष ते रुद्रभाग इत्याह निरवत्यै अप्रतीक्षमायन्ति अपः परिषिञ्चति रुद्रस्यान्तरहित्यै प्रवायेते एस्मान् लोकाच्चवन्ते ये त्र्यम्बकैश्चरन्ति आदित्यञ्चरुं पुनरेत्य निर्वपति यं वा अदितिः अस्यामेव प्रतितिष्ठन्ति। ओ नमो भगवते रुद्राय प्रतिपूरुषं बिभ्राडिति नोत्रत्रयाय वौषट्। ॐ त्वमग्ने रुद्रो असुरो महो दिवस्त्वगुं सिद्धो मारुतं वृक्ष ईशिषे त्वं वातैररुणैर्यासि शङ्गयस्त्वं पूषा विदतः पाशिनुत्पणाम् आवो राजानमध्वरस्य रुद्रगुं होतारगुं सत्ययजगुं रोदस्योः अग्निं पुरातनयत्नो रचित्ताद्धिरन्यरूपमवसे कृणुध्वम् अग्निर्होता निससादाय जीयानुपस्ते मातुः सुरभावुलोके युवा कविः पुरानिष्ठरुता वा धत्ता कृष्णीनामुतमध्ययद्दः साद्वीमकद्देववीतिन्नो अद्य यज्ञस्य जिह्वामविदामगुह्याम् स आयुराघा सुरभिर्वसानो भद्रामकद्देवहूतिन्नो अद्याम् अक्रन्ददग्निस्तनयन्निवद्योः क्षामारेरिहद्वीरुदः समञ्जन्नं सद्यो जज्ञानो विहीमिद्यो अख्यदारोदसी भानुना भात्यन्तः त्वे वसूनि पूर्वनीकहोतर्दोषावस्तोरेरिरे यज्ञियासः क्षामेव विश्वा भुवनानि यस्मिन् सगुं सौभगानि ददिरे पावके तुभ्यन्ता अङ्गिरस्तमविश्वा सुक्षितयः पृथको अग्ने कामाय ये मिरे अस्यामतं काममग्ने तवोत्यस्यामरयुगुं रयुवः सुवीरम् अस्यामवाजमभिवाजयन्तोऽस्यामद्युम्नमजराजरन्ते श्रेष्ठय्यविष्ठभारताग्ने द्युमन्तमाभर
वसो पुरुस्पृहगुं रयिं सस्वितानस्तन्यतो रोचनस्था अजरेभिर्नानदद्भिर्यविष्ठः यः पावकः पुरुतमः पुरोनिपृदोन्यग्निरनुयाति भर्वन्नो आयुष्टे विश्वतोधयदयम् आयुष्टे विश्वतोधदयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषोजुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतं पीत्वा मधुचारुगव्यं पितेव पुत्रमभिरक्षितादिमं तस्मै ते प्रतिहर्यते जातवेदो विचर्षणे अग्ने जनामि सुष्टितिं देवस्परिप्रथमं यज्ञे अग्निरस्मद्वितीयं परिजातवेदा तृतीयमप्सु नृमणा अजस्रमिन्दानयेनञ्जरते स्वाधीः शुचिपावकवन्द्योऽग्ने बृहद्विरोचसे त्वं घृतेभिराहुतः दृशानो रुक्मवीर्यावद्यौ दुर्दर्शमायुश्रिये रुचाणः अग्निरमृतो अभवद्वयोभिर्यदेनन्द्यौरजनयः सुरेताः आयदिशे नृपतिं तेज आनुः सुचिरेतो निषिक्तं द्यौरभीके अग्निस्यर्दमनवद्ययुवानग्स्वाधियञ्जनयः सोदयच्च स तेजीयसा मनसा त्वोत उत शिक्षस्वपत्यस्य शिक्षोः अग्ने रायो नृतमस्य प्रभूतौ भूयामशेषुष्टुतयश्च वस्वः अग्ने सहन्त मामरद्युम्नस्य प्रासहारयिं विश्वायच्चर्षणीरभ्यासा वाजेषु सा सहतु तमग्ने पृतना सहगुं रयुगुं सहस्व आभरां त्वगुं हि सत्यो अद्भुतो दाता वाजस्य गोमतः वक्षान्नाय वशान्नाय सोमपृष्ठाय वेधसे सोमैर्विधेयमाग्नये वद्माहि सोनो अस्यद्मसद्वा शक्रे अग्निर्जनुषाज्यमान्नं सत्वन्नवोर्जसनवोर्जं धाराजेवजेरवृखे क्षेष्यन्तः अग्न आयोगुंसि पवस आशुवोर्जमि सञ्चनः आरे भादस्वदुच्छुनाम् अग्ने पवस्वस्वप अस्मे वच्छस्सु वीर्यं ददत्पोषगुं रयिं मयि अग्ने पावकरोचिषा मन्त्रया देवजिह्वया आदेवान् वक्षियक्षिषां क्षणपावकदीदिवोऽग्ने देवागुं इहावहाम् उपयज्ञगुं हविश्चनः अग्निः शुचिव्रततमः शुचिर्विप्रः शुचिकविः शुचिरोचत आहुतः उदग्ने शुचयस्तव शुक्राभ्राजन्तयीरते तव ज्योतिगुष्यच्चयः त्वमग्ने रुद्रो असुरो महो दिवः त्वगुं शब्दो मारुतं पृक्षयीशिषे त्वं वातैररुणैर्यासि सङ्गयः त्वं पूषा विदतः पाशिनुत्मनां देवा देवेषु श्रयध्वं प्रथमा द्वितीयेषु श्रयध्वं द्वितीयास्तृतीयेषु श्रयध्वं तृतीयाश्चतुर्देषु श्रयध्वं चतुर्था पञ्चमेषु श्रयध्वं पञ्चमा षष्ठेषु श्रयध्वं षष्ठा सप्तमेषु श्रयध्वं सप्तमा अष्टमेषु श्रयध्वं अष्टमा नवमेषु श्रयध्वं नवमा दशमेषु श्रयध्वं दशमा एकादशेषु श्रयध्वं एकादशा द्वादशेषु श्रयध्वं द्वादशा त्रयोदशेषु श्रयध्वं त्रयोदशाश्चतुर्दशेषु श्रयध्वं चतुर्दशा पञ्चदशेषु श्रयध्वं पञ्चदशा षोडशेषु श्रयध्वं षोडशा सप्तदशेषु श्रयध्वं सप्तदशा अष्टादशेषु श्रयध्वं अष्टादशा एकान्नविगुंसेषु श्रयध्वं एकान्नविगुंसा विगुंसेषु श्रयध्वं विगुंसा एकविगुंसेषु श्रयध्वं एकविगुंसा द्वाविगुंसेषु श्रयध्वं द्वाविगुंसास्त्रयोविगुंसेषु श्रयध्वं त्रयोविगुंसाश्चतुर्विगुंसेषु श्रयध्वं चतुर्विगुंसा पञ्चविगुंसेषु श्रयध्वं पञ्चविगुंसा षड्विगुंसेषु श्रयध्वं षड्विगुंसा सप्तविगुंसेषु श्रयध्वं सप्तविगुंसा अष्टाविगुंसेषु श्रयध्वं अष्टाविगुंसा एकान्नत्रिगुंसेषु श्रयध्वं
एकान्नत्रिगुंसास्त्रिगुंसेससेद्भं त्रिगुंसा एकत्रिगुंसेससेद्भं एकत्रिगुंसा द्वा आत्रिगुंसेससेद्भं द्वात्रिगुंसास्त्रयस्त्रिगुंसेससेद्भं देवा आस्त्रिरेकादशास्त्रिस्त्रयस्त्रिगुंसाः उत्तरे भवताम् उत्तरवत्मानवुत्तरसत्त्वानः यत्कामयिदं जुहूमि तन्मे संवृध्यताम् वयुग्गस्यामपतयोरयीनाम् ॐ भूर्भुवस्वः स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय त्वमग्ने शतरुद्रेयम् इति अस्त्राय पटो ॐ भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः आगुंसः सुशिषद्वसुरन्तरिक्षसद्दोता वेदिशदतिधिर्धुरो न सतो नृषद्वरसदुतसब्जोमसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहतो प्रतद्विष्णुस्तपते वीर्यायां मृगो न भीमः कुचरोगिष्ठाः यस्योरुषस्त्रिषु विक्रमणेषु अधिक्षयन्ति भुवनानि विश्वाम् त्रयम्बकय्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतातु तस्सवितुर्वृणीमहे वयं देवस्य भोजनं श्रेष्ठं सर्वधातमं तुरम्भगस्य धीमहि विष्णुर्योनिं कल्पयतु त्वष्टारूपाणि पिगुंसतु आशिञ्चतु प्रजापतिः धाता गर्भं ददातु ते ॐ हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधारपृथिवीं द्यामुते मां कस्मै देवाय हविषाभिधेमाम् उरसा नमः ॐ यः प्राणतो निमिषतो महित्वैकयद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषाभिधेमाम् शिरसा नमः ॐ ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरुसो वेन आवह सबुध्निया उपमा अस्य विष्ठाः सतश्च योनिमसतश्च विवह दृष्ट्या नमः ॐ महीद्यौ पृथिवी च न इमै यज्ञं मिमिक्षतां विपृतान्नो भरीमभिः मनसा नमः ॐ उपस्वासय पृथिवीमुतद्भ्यां पुरुत्राते मनुतां विष्टितं जगतो सदुन्दुभे सजूरिन्द्रेण देवैर्दूराद्धवीयो अपसेदशत्रून् वचसा नमः ॐ अग्नेनय सुपदाराये अस्मान् विश्वानि देववयुनानि विद्वान् युयोद्यस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नम भुक्तिं विधेमां पद्यान्नमः ॐ याते अग्ने रुद्रया नः पाहि तस्या आस्ते स्वाहा याते अग्ने यासया रजासया हरासया तनुर्वरिशिष्ठा गह्वरेष्टोग्रं वचो अपावधीं त्वेषं वचो अपावधीगुं स्वाहा कराभ्यां नमः ॐ यमै यमप्रस्तरमाहि सीदाङ्गिरोभिः पितृभिः संविधानः आत्वा मन्त्र आकविशस्तावहन्त्वेनाराजन् हविषा मादयस्वां कर्णाभ्यां नमः वरसा शिरसा दृष्ट्या मनसा वचता तथा पद्यां कराभ्यां कर्णाभ्यां प्रणामोऽष्टाङ्गमुच्यते।